नमस्कार व्यूअर्स, मैं हूं जीत आर्या और आप सभी देख रहे हैं भोजपुरी मरीचा। ई मरीचा खाए वाला ना है, रगड़े वाला है। कुछ दिन पहले खेसारी लाल यादव के एगो मऊगई वाला वीडियो सामने आइल बा। मऊगई उहे जो आकांक्षा पुरी के संग में उ करत रहन एगो जिम एक्सरसाइज। तो भाई सोच के देख सकल बानी इंसान के मेंटेलिटी का बा। और कुछ दिन पहले ही अल्लू अर्जुन अपना फिल्म के प्रचार के लिए पुष्पा 2 के लिए पटना आयल रहलन और वहां भोजपुरी के अक्षरा सिंह भी पहुंचल रही है और काफी लाजवाब शो भइल। काफी भीड़ वहां जुटल रहे। एकर देख के कुछ जन यूट्यूबर बारह सन उ कहता रहसन ई बेरोजगार सन के भीड़ हम तो कनियो सन के बारे में कुछ कहें। और ई जन मौगा स्टार खेसारी लाल यादव जन कइले बारन ओकरो बारे में हम कहें। सबसे पहले बात कही जाओ खेसारी लाल यादव के ऊपर में। खेसारी लाल यादव का ये वीडियो देख के हमरा यह लागल कि भोजपुरी की अश्लीलता अपना चरम पे बा, मतलब बहुत ज्यादा फैलता। अब वो इंसान ऑन स्क्रीन तो करबे करेला सन और जिमो में करता रसन। सोच के देख सकल बानी ओकनी सन के मेंटेलिटी का बा। एकरा पर वह सब है कि का राय बा बताएं कमेंट्स करके। इहे वो स्टार हुआ सन जो भोजपुरी के आगे लेके जइहा सन। अब देख सकल बानी ई अश्लीलता। अब एकरा से भोजपुरी के नाम सम्मान बढ़ी। अब बात करल जा पुष्पा 2 के जोन ट्रेलर लॉन्च भइल पटना से। अल्लू अर्जुन आइल रहलन, रश्मिका मंदाना भी रही है। वो भोजपुरी के गौरवान्वित करे के लिए दो शब्द कहली कैसन बानी लोग, सुन के बहुत अच्छा लगल। और एगो भोजपुरी के स्टार बारह सन जौन जिम में जाके ई सब करता रहसन। भोजपुरी के दुर्दशा यही सब स्टार के वजह से बा। गाना में अश्लीलता, फिल्म में अश्लीलता और स्टेज शो में भी अश्लीलता। अब जिमो जन बाचल रहे ओहो में अश्लीलता के नहीं लेके चल बारह सन। जन बड़ा बड़ा स्टार के ऐसा हाल बा तो छोट छोट स्टार बारह सन ओकनी के कैसन हाल हुई। पुष्पा 2 के प्रचार के लिए अल्लू अर्जुन पटना आयल रहन और बिहार के धन्यवाद भी जनैलन। अक्षरा सिंह भी मौजूद रही वहां से, लेकिन खेसारी लाल यादव, पवन सिंह वहां ना रहे लो। बिहार के जनता दिखा देलस कि उ केकरा संगे बा। भोजपुरी स्टार भी फिल्म रिलीज करेला सन बिहार में, लेकिन ओकनी के थिएटरे ना मिलेला। बड़ा मुश्किल से मिलेला गोर हाथ धर के तेहू पे आदमी पूछे जाएला देखे खातिर। और एगो दूसर के स्टार आवता बिहार में और अपन झंडा गाड़ के चल जाता। तो ये सब बड़हन स्टार के लिए सोचे के विषय बा। तो वह सब का राय बा कमेंट्स करके बताई। तो चलिए व्यूअर्स, अगला वीडियो में फिर से मुलाकात हुई। जय भोजपुरी, जय हिंद।